जी। हवे। आज कोई बादली बीजी ठावो? हो। तो देखो सा। हवे। के बातों भली न पादरा न पेंडे जी पाका बोर, घर मंडल घोड़ा जलमे तो लाडू जी मारे सोर। सोर। तो बातड़लियों, बगतालियों, न बातों है बमे एक, हाथ पग नर सबकूं धोवे, न कोन नर धोवे कोई एक। कोई एक। तो सा, वात ने होकारो, फौज ने नगारो। हवे। आगड़ दी, आगड़ दी, नीचे खीचड़ ने ऊपर घी। जियो घणा। तो हालता घोड़ा, मालता टार, यही बातों रा विचार। हवे। तो सा एक जूना गांव हो। जूना गांव हो, जको जूना गांव रे मो महाजनों री बस्ती घणी। हवे। तो है ये जो महाजन रहता। अरे। महाजन के, महाजन तो ने हेठों ने के बोणी आवे। हवे। बण महाजन किया करे। तो महाजनों री बस्ती। हवे। तो जूना गांव पहला आगे अठे होतो बाड़मेर डिस्ट्रिक्ट में। हवे। पहला बाड़मेर बीजी कहीं ह्या कोनी। पाकिस्तान है, बीजा है, एक ही है। हवे। जदी अठे बाड़मेर के अंदर मोटो है और जूना गांव। अरे। तो अण जूना गांव रे में वाणियों री बस्ती, जण टेम रे में वो हेठ है जको, एक हेठ है जको रे में जको बाणिया वे, महाजन वे जको में, कई है जको मातबर घणा ही वे। हैंग महाजन हरीका कोनी। हवे। तो करोड़पति हो। अरे। करोड़पति हो जने उणने जो घरे हवेलियों बीजी उणने जको धन माल बीजो पसा पीढ़ी जीमे जितो उणने घरे कारोबार हो। हवे। तो उण लड़को हो एक। बिने लड़को एक हो जणो बिने हमले कोई पहाड़ है, तंबावती नगरी रा है, कोई धौलपुर रा है, कोई महाजना मोटा, उणो ही हट हट। अरे। माया में नंबूरना। तो बे जको जूना गांव में आया उठे। अरे। जूना गांव में आया उठे, तो जूना गांव में आन हेठ ने पूछी, भाई, मोरे लड़की है। हवे। एन आपरे बेटो एक है। अरे। एन मैं आपरे बेटे ने मोरे लड़की देणी चावां। अरे। तो भाई वो हेठ है जको उण लड़की है जको हेठ गयो देखी। हवे। तो है जको रूप री स्वरूप। अरे। एन एड़ी हजमणी। हवे। एन आप हेठ है जको हगपण तय कर दियो। हगाई तय कर दिए। हवे। एन पछे वा जको बोरे हेठ रो लगन आयो। अरे। लड़के ने परणावण ने गया। हवे। तो हेठ है जको उणने दंत है, बीजो है, उणने होना है, गहणो है, हीरा है, पन्ना है, उणने बेलो जोतरा ही दोंगा दिया। एन उठूं है जको परणा पूरण हीक देन रवाना कर दिया। तो जहर खाणा, जव पीणा, पाळो हालणो पंथ, आबू थारो बैसणो, न कण हरायो कंत। कंत। जियो घणा। तो मैं हालतो हालतो तो हमें आज तो गाड़ी है, आज तो हवाई जहाज है, हेलीकॉप्टर है, बोले अण देश, अण देश में वे तो ये जो हक दिन में पूग जावे। हवे। तो पाळा हालता। तो नेड़ी पां होती तो 1-2 दिन लागतो, अळगी पां होती तो 5-7 दिन लागता। हवे। तो गाडा तो बळद गाडियां होती। अरे। ने बीजो तो हंज में घोड़ा। हवे। तो मैं बळद गाडियों जोत में आवता आवता 1-2 दिन बस मरी आए। अरे। एन उणने आपरे गाँव 5-7-10 कोस सेटी रिया, रात पड़ गई। एन रिया रात। उठे रिया रात, उठे जे मोटो हो एक खेजड़ो। तो रस्ता पड़ता स्यार। अरे। स्यार रस्ता और माथे मोटो खेजड़ो ऊभो है, जको उठे अठीने ढाळो करियो रात रिया। अरे। एन उठी ढळिया हवारा बेगा जको हगड़ो तावड़ो तपियो, स्यार रस्ते पोस गया। स्यार रस्ते पोस्या जण टेम रे में उठे जको बा बींदणी, एन स्यार है जको सखियों हाथे। हवे। एन उण खेजड़े री सियां बैठी है। तो जोन रो पड़ाव जो 2 बीघा सेटी हो। अरे। जोन रो पड़ाव 2 बीघा सेटी हो जणो, वा भाई बा बींदणी जो एकली वे जणो तो उघाड़ी मुड़ी बैठ री। हवे। अठीने बींदणी घूंटो काढ़ बैठा बैठा आगे पाछे जोयो, कन्ने कन्ने देखिया कोनी। अरे। जण टेम रो आपरे स्यार सखियों हाथे ही। हवे। एन बस चार सखियों बैठी उण बींदणी घूंट आगो कर दियो। घूंट आगो कियो जणा आपरे जोयो के ऊपर उण खेजड़े रे मों ऊपर रे जो भूत रे। भूत रे जको, भूत है जको उणने उण बींदणी री शकल देखी। तो जो भूत देखतो जो भूत मोहित हो गयो। भूत विचार कियो रे हो, आ तो है जको आभे री बीजळी, होळी री झाळ, इंदर री पुरी, एड़ी तो गोरी, एड़ी रूप री स्वरूप। हाँ, वो है जको भूत विचार कीनो भाई, जो इणने मूं मों बणूं लागूं, हवे। तो इणी इज्जत खराब है। ओहो। जो है जको इणने दुख देऊं तो म्हारी, मने कोई जको कोई भोपो बरड़ो लायो तो म्हारे जको मने उघाड़ देई। अरे। जो इणने आदमी रे लागूं तो इणी तो इज्जत नी खराब वे। हवे। ओ वाह भाई, वो भूत है जको मन में विचार करतो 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 विचार कियो भाई, हमणे मैं लागूं ही नी। अरे। वाह भाई, ये जको भूत है जको बेतो हुआ आपरे उठूं गया रवाने, आपरे रथ बीजा जोत अन बैलों के जोत दिए। एन गाडे सड़न रवाने हो गया। हवे। बे रवाना होया, अठीने जको वैसाख रो महीनो। अरे। वैसाख रो महीनो, वैसाख महीने ढालू पाके, पीलू पाके। हवे। एन बा सेठ लड़की रे कोई ढालू देखोड़ा नी, कोई पीलू देखोड़ा नी, वे केरों रे माथे लाल होयोड़ी चुंदड़ी वे जो केर होयोड़ा। अरे। उण है जको हमें वो हेठ है, उणने वो परणीजो जको वो लड़को है नी। हवे। बणने होळे होळे बात कीनी। अरे। के म्हारे के ढालू लावो है के। हवे। तो वो हेठ बोलियो के, वो ढालू खावा जेड़ा? हवे। महाजन हो। एन ढालू थोड़ो ही खाओ। काजू है, किशमिश है, बादाम है, एड़ी चीजों खाओ। हवे। ढालू रो कहूँ खाए? अरे। तो ये जको फल वे। हवे। आज आपां कठी जावां पर आगा देश में जणो आंबा देखो, आंवली देखो, दाड़म देखो, दाखों देखो, अंगूर देखो, जणो मन अपने वे भाई आप खाओ। हवे। बण विचार कीनो भाई ढालू खाओ। तो कई जण कहो तो बण है जको वो हिसाब किताब करे। अरे। भाई ससुराल में गया, इतरा इतरा है जको पया फदिये में बीता, इतरा संवरी में बीता, इतरा यूं बीता, इतरा यूं बीता, वो हिसाब लिखो। भाई पिताजी कनो हिसाब पूछी तो आपरे पिताजी रे बेटे ने ठा होया करे। हवे। भाई पिताजी हिसाब कोई पूछी तो है जको हमें हिसाब दे। तो बण दो तीन कोई बणने पूछियो रे के म्हारे ढालू लावणे। अरे। तो वो बोलियो कोई नी। जड़े वो है जको आप है जको बैलां ऊभी राखी। अरे। रथ में उतरी है। आ रथ माथे उतरन सीधी गी है जको केरों रे ढालू घणा ही है। हवे। तो तीन चार सखियों हाथे ही। अरे। हैंग हुई भेळी जको भेळी हो न बे जको खासा पायली भर ढालू लिया। हमें बे रथ रे मों बैठी बैठी ढालू खावे। अरे। एन वो हेठ हिसाब करे। यूं करतो करतो खासी बो हालिया। उण है जको, उण कहो थे हिसाब करन ढूका, 2-3 दिन होया है। हवे। वो हिसाब ही करो जको पाछो माऊं के वहां पे ने अठे कुण है? ए म्हारी सखियों है, थे माऊं बोलणा के सालणा कहीं करो ही नी। अरे। मैं थाने ढालू और के थे म्हारे लाया नी। जणो वो जको उणने परणीजो जको हेठ बोलियो के थे हूँ बोलो कहूँ? अरे। म्हारे तो हवारे है जको म्हारे जको कोई मामाल मोन, कोई आड़ो पाड़ो मोन, कोई बुआ रा बेटा भाई, कोई भी जान हैंग है जको हवारे देसावर जावे। जको म्हारे देसावर जावणो है। अरे। देसावर जावणो है म्हारे जको, हूँ देसावर जाऊँ जको म्हारे पिताजी ने देणो है हिसाब। हवे। हिसाब पूरो होयो कोनी, हवारे पूछ्यो तो हिसाब देणो, हिसाब देऊँ कहणो। तो के हिसाब तो देणो है। अरे। अजी हिसाब कोई है? तो के 2 रुपये री गड़बड़ है। हवे। अण के 2 रुपये री गड़बड़ है तो है। अरे। ब्याह वे उठे तो कम ज्यादा ही बीत जावे। हवे। हवारे देसावर जाओ। के हवे। बा भाई हेठोणी है जको देसावर री बात की जण टेम रे मों जड़े घरे जाणो ही हो। हवे। अन हेठोणी रे जी में लागी देखो तो खरी हवारी है घरे जावे, मूं म्हारा पीर छोड़न आई। एन हेठ है जको मने परणी न आयो, हवारी जावे देसावर। हवे। वा भाई यूं करतो करतो आपरे जको घरे पूग गया। घरे पूगा ने वधावणा कराया। अरे। तो महाराज रात जगा दिया। अरे। बीजे दिन अमल वेलो करायो। अमल वेलो करा रिया, 12 बजे, 1 बजे, 1:30 बजे निपटिया है। अरे। एन हेठ है जको आपरी थैलियां बीजी हंभाळे। हवे। थैलियां बीजी हंभाळ, कपड़ा बीजा सेका सेका गादे में, हमें उठे आप है जो हेठोणी देखी। हेठोणी पूछ्यो, दूर जाओ? हवे। देसावर। अरे। देसावर है तो 2 महीना, महीनो 2 महीना पछे जाजो परा। हवे। तन के ऐसा देसावर जो मारे जको के मोरत पुसायोड़ो है। अरे। एन मारे हातमे हाले। हवे। एन मैं तो जो 15-20 जणा भेळा भेळा जाओ। जाओ। हेठोणी ने कह्यो रे हाथा जोड़िए, मने पासी पीर पुगा दो। अरे। एन पछे हमके जको आ तो जको हमें दीवा आखा तीज रो थोरे देखो मोरत है, धके मोरत भले घणी आई। हवे। एन थे मत जाओ। तो हेठ है जको पालियो रियो कोई नी। हेठ तो भाई रवाना हो गयो। अरे। हेठ रवाना हो गयो, हेठ तो आपरा कपड़ा बीजा ले लरा, थैला में सामान घात रवाना। अरे। हमें बा हेठोणी है जो मोली पाड़ बैठी। हवे। हेठ ने घणो ही पालियो। हवे। पण तो रियो कोई नी। नी। हाल तो उठे देसावर जावे जण टेम रे मो रस्तो बो हागे ही। हवे। जको जोन आई, तो वो रस्तो हागे ही। अरे। आपे हमें अठे ने जको वालद रे हमें दूध जाणो तो रस्तो भूंगाळो हागे ही वे। हवे। जो रस्तो बो हागे हेठ रस्ते, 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 रस्ते बो बू हो जावे एकलो ही। अरे। हागे ही खेड़ रे हेठे जा हेठ बैठो। हवे। हेठ बैठो, मने भूत री नजर पड़ी माथे। अरे। नजर पड़ी माथे भूत री, भूत देख्यो रे भाई काले परमे अठे गया, वो हेठ परणीजोड़ी हागे नहीं है कठी। हवे। ओ वाह भाई, वो हेठ कहीं बैठो, आप दिवड़ी में पाणी पियो है। एन उठे हेठ होयो रवाने। हवे। हेठ बीघो दो बीघा धके गयो। हवे। जण टेम रो भूत खेड़ी उतरियो नीसो। अरे। खेड़ी नीसो उतर परो आदमी रो कियो वेस। हवे। आदमी रो वेस बणान है जको धके जान तैयार हो गयो। हेठ धके जान तैयार होयो है। हवे। ओ ये जो वो भूत तैयार होयो, हेठ मार्ग मार्ग बू हो जावे। हेठ पूछ्यो भाई के थे कुण आदमी हो, हजूर जाओ? हवे। तो उण भूत कहे, भाई हूँ तो हूँ राजपूत। अरे। मारे ये जो धके गाँव है। हवे। हूँ ही गाँव जाऊँ। जियो घणा। होले होले कई बीघो दो बीघो भेळे भेळे बुआ। अरे। पछे कोई दरखत आयो। हवे। भूत कहे, तावड़ो घणो लागे, हेठा बो। अरे। हमें कोई दरखत आयो, दरखत सी हेठा बैठा है। हवे। एन होले एक भूत पूछ्यो उन्हें। हवे। आओ के काले परमे एक जोन है जो कठूं जावे, उन जोन में थे कुण के? हवे। उनके भी आप है, उन बोले, हेठ बोले, भी आप मारो ही हो के। हवे। तो के थोने तो काले परमे जोन लेन गया थे, काल धर्म रे इलाका ले, तो आज थे देसावर जाओ दुरियो। हवे। ममाल जाओ, हारे जाओ, बेन रे जाओ, भुआ रे जाओ, हदर जाओ। हेठ बोले, देसावर जाओ। अरे। भूत कहे रे, देसावर जावे थू। हवे। काले परणी जो देसावर क्यों जाए? पाछो थारे जो हारे जाजे। हवे। उठे गीत गवाड़जे। अरे। पाछो आजे। हवे। एन एड़ो थारे कहूँ मोड़ो। हवे। ना के मारे हाथ जाए। ठीक है, उण हेठ, उण भूत है जो कोई बैठ बैठ पूरी शकल देख ली, उण हेठ री देख ली। अरे। हेठ री पूरी शकल देखी, उण देख देखा, उण आपरे मन रे में फिट कर दी। हवे। हुआ भाई, भूत विचार कीनो, ओ तो जाए हेठ देसावर। आपे अण हेठ रा बेटा वणा जा। हुआ उणी शकल है जो देख देखा आपरे दिल में फिटिंग कर। अरे। एन भूत तो है जो आयो और पाछो। हवे। हेठ गयो परो देसावर। हेठ देसावर गयो परो, हेठ तो आप देसावर जान को दुकान माथे लाग गयो। अरे। धंधो, हाकर धंधे में लाग गयो। हवे। हाकर धंधे में लागो हेठ तो है जो हेठ कहे कि 5 सुबह पाछो आऊं। अरे। हेठोणी विचार कियो रे आ केड़ी हुई। अड़ने वो हेठ है जो गयो देसावर तो भूत है जो हागे हेठ रो रूप कर यो। हागे हेठ रो रूप बणा, एड़ो एड़ो हाली, एड़ी बोली, एड़ी साली, एड़ो जो गाबो पहरने, जको घरों गेंद पहर गयो, जेड़ो जेड़ो पहरियो है। अरे। एड़ो है जो एकदम बणा दन, थोड़ो दन बधियो, थोड़ो दन बधते दे हेठ रे घरे। हवे। हेठ रे घरे गयो। एन हेठ रो पिताजी बैठो। जियो घणा। हेठ रे पिताजी कहे, रे बेटा, थू पासो आयो रो? अरे। बे हेंग देसावर जावे, थू थारे पासो आणो हो। हवे। तो हम भी वो क्यों? रे। थने जो मैं थने के माड़ी मेल्यो। हवे। थू हंबन गयो अन पासो आयो रो। हवे। भूंडो लागे। अरे। पिताजी, हूँ पासो आयो रो। हवे। ए, नाका करो मती। हवे। थाने रोज री 5 मोहरां थारे दिन उगे री परी दे। हाँ। तो हेठ लालसी हो। हवे। वाह भाई, वो हेठ है जको वो आपरे पिताजी ने कह दियो, भाई, हूँ 5 मोहरां देऊँ। तो पिताजी तो आपरे है जको बोला बोला बह गया। अरे। हमें वो हेठ आगो पाछो करे है, फरे है। हवे। हंजिया रा वाळू री किनी है। अरे। हेठोणी बा बोली, हेठ ने उणे आपरे जको पतिदेव ने कह्यो। पण भूत बण्यो ने हेठ रो लड़को। हवे। बिने कह्यो रे, थे के जको पासा आया रा। थे के आन के मूं देसावर जाऊं। हवे। मने ही पंतरावे। अरे। जणा पण हेठ कह्यो पासो आयो रो। हवे। पछे मूं विचार कियो तो पासो आयो रो। हवे। अब यूं कर न आपरे जो रोटी बीजी जीमी है, सोम रा आपरे जो सेज में जान बा हेठोणी आपरे हूती है। अरे। तो वो भूत हो। हवे। हेठ रो लड़को बणोड़ो। हेठ रे लड़के रे हागे उणियार। हवे। एन वो भूत जा परो बारे जो मोले पे जान ऊभो रियो। अरे। वो ऊभो रियो, पण हेठोणी है जको देख बो करी, देख बो करी, पछे जो हेठोणी बोली बोली हुई ऊभी। हवे। हेठोणी पूछी, उठे क्यों ऊभा? अरे। तो के हेठोणी के, हूँ तो उठे ऊभो हूँ। थने बात बता दूं सही। हवे। थू है जको मने थारो जो आज्ञा वे, हवे। तो हूँ थारे जो सेज माथे आऊँ। अरे। थारो हेठ लड़को थने जो परणी जोगो तो है नी। थने जो परणी जो हेठ लड़को हो, हवे। वो तो हूँ कोनी। अरे। हूँ तो हूँ भाई भूत। हवे। जठे थे खेड़े थे जो दिन विश्राम लियो। हवे। एन उठे थे उगाड़ो मुंडो कियो। अरे। उठे थारे चार सखियों भेळी। हवे। एन थने भाई देखी जको मैं तो दुख घणो नहीं दियो। हवे। पण मारे जस की थारे, मारे जी में भी अने दुख दूं कोई नी। नी। जको अण कारण जो वो हेठ तो मने मिलियो आज। अरे। वो थारो हेठ तो थारो पति तो गयो देसावर। हवे। ए मूं आयो। अरे। हेठोणी ने कहे, भाई, थारी अनुमति वे तो थारे हेठे आऊं। हवे। ने हूँ जाऊं परो पासो। अरे। हेठोणी विचार कियो, भाई, भूत है। हवे। लागे तो हागी। उणियारो हागी। हवे। बोली हागी। हमें जो अब हेठोणी फंस गई। अरे। जो के ना दे पर तो कोई कुआ गाड कर दे। हवे। हेठोणी देखियो, अपने पंतरावे। हवे। के भूत रो है तो अपे हमने को ना दो। भूत कोई आता होई। तो वो उनके देखो भाई, मूं तो हूँ भूत। हवे। मूं तो आयो रो। हवे। हेठ थारो गयो देसावर। अरे। एन थारी अनुमति वे तो हूँ थारे कन थारे सेज माथे आऊँ। हवे। हेठोणी विचार कीनो भाई, आपणे है जको हेठ है, वो तो बातों करे। हवे। वाह भाई, हेठोणी कहे भाई, 100 भूत होता के। जियो। आवर मारे सेज माथे। हवे। तो हेठोणी आपरे रे भेळा उठी। आपरे वो हेठ तो आपरे उणे हेठोणी आप घरधणी मान लियो। अरे। हेठ रे हागे उणियार, हागे बोली, हागे हाली। अरे। तो माँ बाप री बो ये जको हव दन ऊगो है। रात रात हेठ रे रियो। अरे। दन ऊगो ना आपरे जको आपरे पिताजी उठिया। जण टेम में 5 मोहरों भूत ले जान पिताजी ने हूँप दीनी। पिताजी ने 5 मोहरों हूँपी, पिताजी राजी होया। अरे। ओहो, बेटो सो बैठो घरे। हवे। ऊपर तो 5 मोहरों आई। हवे। एन बेटो सो रहा तो घरे, ओमण कहूँ। हवे। वाह भाई, यूं करता करता तो कहूँ, एड़ा 12 महीना 2 साल होया है। अरे। पण हेठोणी रे जको आशा रहेगी। अरे। हेठोणी टाबर पेट। हवे। तो उण हागी जूना गांव रे मों ये जको कई देसावर भळे गया। हवे। तो देसावर भळे गया, जणो आपरे जो बे तो ठा ई है कि भाई वो हेठ तो घरे है। हवे। उठे गया, फरता फरता कोई बाजार में उठे गया देसावर के उठे गया, जहाँ तो वो हेठ है जको हागे जको हेठ रो बेटो हो। अरे। वो हागे ही है जको दुकान में लागोड़ो मुनी। ओहो। तो अठूं गया बो है जको देखियो। अरे। बो है देखियो, ओहो, कह्यो तो आ कहूँ बात, घरे छोड़ियो, अठे कठूं आयो? हवे। तो उणने बात की, भाई थे थोरो कियो गाँव? अरे। के मारो गाँव जूना। थोरो? के मारो ही जूना। हवे। जणा वो हेठ वो कोई सामान तोले हो, मुनी में लागोड़ो हो। हवे। अने आप जूना गाँव कोई भळे कोई देसावर गयो हो। अरे। बण बात कीनी रे तो के अरे भाई क्यों? हेठ हो क्यों? थारे घरे कुण? हवे। थे को मने आया 2 साल हुई। अरे। थारे घरे है जको हेठ रो बेटो। हवे। हमेशा ही घरे बैठो। हवे। आ बात मारे मापे माई को नी। थे भाई तो हेठ, मैं दो हुणिया कोनी। हैं, थू के हूँ हेठ रो बेटो, हेठ रो बेटो घरे बैठो। अरे। तो उण विचार कीनो। हवे। के भाई, ओ तो है जको कठे फरतो फरतो आयो है। ओहो। ओ जणे मजूरी अठे दुकान में हागड़ी हाले। अरे। जो ओपन छोड़ावे ने लागणो है। हवे। ओपे ने कहणे हूँ घरे जाऊँ को नी। उणी मानी कोनी। अरे। जड़े एक दो जणा भळे आया हागे जूने गाँव रा। हवे। जूने रा आया दो जणा भळे, बां हागी रागी बात करी। हवे। बण पूछ्यो रे, थे फलाण हेठ रा बेटा? हवे, तो थारे थे भाई कितरा? दो ना एक, तो एक भाई हो तो ये थारे हेठ रो बेटो तो घरे बैठो है। अण विचार कीनो रे, हेठ रो बेटो घरे बैठो। हवे। वे भाई उण विचार करन उणके भाई घरे जाणो पड़ी हमें। हेठ आवे, हवे। हेठ ने बात करो, उणने हिसाब किताब कराओ। अरे। पछे घरे परा जाओ। तो भाई है पहलो भाग। हवे। तो आप सब दूजे भाग रो इंतजार करो और पहलो भाग आपने केड़ो लागो आप कमेंट करने बता दो। दूजो भाग आपने जल्दी लाने री कोशिश करो। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।